ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं ग्लौं ऐं नमो भगवती वार्तालि वाराहि वाराहि वराहमुखि वराहमुखि अन्ते अन्तिनि नमः रुन्ते रुन्तिनि नमः झम्भे झम्भिनि नमः मोहे मोहिनि नमः स्तम्भे स्तम्भिनि नमः सर्वदुष्टप्रदुष्टानां सर्वेषां सर्ववाक्सिद्धचक्षुर्मुखगतिजिह्वा स्तम्भनं कुरु कुरु शीघ्रं वश्यं ऐं ग्लौं टः टः डः डः हुम् अस्त्राय पट् ॐ ऐं ह्रीं श्रीं ऐं ग्लौं ऐं नमो भगवती वार्तालि वाराहि वाराहि वराहमुखि वराहमुखि।